सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। ओटिए गया जी में 23वीं पासिंग आउट परेड के आयोजन कैल गेल। जांबाज देखौलन हैरत अंगेज करतब। केंद्रीय गृह राज्य मंत्री नित्यानंद राय कहलका कि खतरा में लोकतंत्र आउ संविधान न हे, परिवार तंत्र खतरा में हे। बिहार राज्य के 60 गो नगर निकाय में 55% से बेसी वोट पड़ल। साइबर ठगी होवे पर लोग कर सकऽ हथन 1930 पर शिकायत। सुखोई में समुन्दर के उपरे भरल गेल ईंधन। बिहार के विश्वविद्यालय के सभे कर्मचारी अपन उपस्थिति रिपोर्ट 3 बजे तक मुख्यालय के भेजतन। पश्चिम बंगाल में पंचायत चुनाव नामांकन के लेके होयल हे जहां तहां हंगामा। ओडिशा में जहां रेल दुर्घटना के बाद लाश के रखल गेल हल, उ स्कूल के भवन के तोड़ावल जा रहल हे। बख्तियारपुर एस एच 106 पर दूगो ई रिक्शा पर एगो ट्रक गिर गेल, जेकरा से 6 आदमी के हे मौत के खबर। शरद पवार आउ संजय राउत के जान से मारे के भेटाइल हे धमकी। यूक्रेन के आलेश्वरी शहर में बाढ़ से 9 आदमी के हे मौत के खबर। गोपनीय दस्तावेज लीक मामला में अमेरिका के पूर्व राष्ट्रपति ट्रंप पर मुकदमा दर्ज कैल गेल हे। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान कहलका कि उनकरा पर मार्शल कोर्ट के तैयारी कैल जा रहल हे। गया नगर निगम के वार्ड संख्या 15 आउ 26 में 39.5% वोट पड़ल, त बोध गया के वार्ड 32 में 78% वोट पड़ल। पटना रांची वंदे भारत ट्रेन के ट्रायल 12 जून के करल जा सके हे। एपी कॉलोनी में बदमाश सभे एगो महिला से 3 लाख रुपया दिन दहाड़े छीन के 9-2-11 हो गेलन। और अब कुछ खेल के समाचार। भारत पहिलका पारी में ऑस्ट्रेलिया के खिलाफ 296 रन बनौलक, तब ऑस्ट्रेलिया दोसरका पारी में 4 विकेट पर 123 रन बना लेलक हे। अभी खेल के 2 दिन आउ बाकी है। जोकोविच 23वां ग्रैंड स्लैम से बस एक कदम दूर है। जूनियर महिला हॉकी सेमीफाइनल में भारत जापान से भिड़त। पहलवान सभे ब्रजभूषण के गिरफ्तारी के मांग कर रहलन हे। भारत एटीपी 250 टूर्नामेंट भी गवा दिला। चली चले एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।